रामायण महाभारत गीता पुराण इतिहास ऐसन ऐसन किताब लिखा गई स कि लोग पढ़ के धरती से चंद्रमा पर चली गई। बाकी अपना मेहरारू के कैसे बस में करे के बा ई केहू ना लिखल। हद होला लापरवाही के। जौना हिसाब से हमनी के मोबाइल के क्षेत्र में आगे बढ़त तनी जा उ दिन दूर नइखे जब शादी ब्याह में लइका के पढ़ाई के संगे संगे इहो पूछाई कि लइका क घंटा फेसबुक व्हाट्सएप चलावेला, लड़की के कई गो फेसबुक के अकाउंट बा। आज हमके देख के एगो लड़की गावत रही, हाय चकाचक है तू। कन्या की ये बुची सुनो, सीधा सीधा हमके करियावा बोल दो, चकाचक भाका भक मत कहो। आजकल दान पुण्य में जरूरी नहीं है कि सोना चांदी रुपया पैसा गहना गुड़िया ही दियाई। आजकल अपना मोबाइल के हॉटस्पॉट खोल के कोनो गरीब असहाय के थोड़े देली वाईफाई चलावे दी, भगवान रउरा के दुआ दिहन, उहो बेचारा खुश हो जाई, ओकर दुआ लागी। बहुत बाउर दिन आ समय आ गइल बा भैया। आजकल जवन लड़की अपन दूगो चोटी नहीं के बांध सकत, वो चार चार गो लड़कन के चुतिया बना के पीछा पीछे घुमावतिया। केहू केहू के काम होला खाली घूम घूम के शिकायत कइल। ओइसने शिकायत करे वाला एगो संगतिया हमारा आज बाजार में अपन मेहरारू संग भेटा गइल हन। तो हम खाली भाभी जी के सोझा बस तने कनी है, का हो भैया रोज रोज नया आइटम लेके घूमत रह, तब का अतने पर तब बाजार में उनका पर सर्जिकल स्ट्राइक हो गई है। ऐसा सर्जिकल स्ट्राइक भइल है कि कपार में 3 गो टंका लगा के तब घरे गइल है। जवन जा निकाल हमारा से पिज्जा खाए खातिर फरमाइश पर फरमाइश करत रही है। सुननी है कि उनकर माई बासी रोटी खाए खातिर उनकर तसला से मारी के मुँहे फुला दिले बिया। धोखा मिलल जब प्यार में तो चेहरा पर उदासी छा गइल। धोखा मिलल जब प्यार में तो चेहरा पर उदासी छा गइल। सोचनी कि अब छोड़ दिए राह के, तले मोहल्ला में एगो दोसर नया लड़की आ गइल। कहनी कि चल ए खाली और ट्राई कर लिहल जाओ। दुनिया में एक दूसरा के बहुत लोग सहारा मिल जाला, बाकी ओकर सहारा केहू नहीं खे जेकर नेट पैक खत्म हो गइल बा।